बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज हम इंशाअल्लाहुल अज़ीज़ तशदीद का सबक पढ़ेंगे। हमज़ा बा ज़बर अब बा ज़बर ब अब। हमज़ा बा ज़बर अब बा ज़बर ब अब। हमज़ा नून ज़बर अन नून ज़बर न अन। हमज़ा नून ज़बर अन नून ज़बर न अन। रा बा पेश रुब्बा ज़बर ब रुब्ब। रा बा पेश रुब्बा ज़बर ब रुब्ब। हमज़ा मीम ज़ेर इम मीम ज़बर म इम। हमज़ा मीम ज़ेर इम मीम ज़बर म इम। बासीन ज़बर बस्सीन ज़बर सबस। बासीन ज़बर बस्सीन ज़बर सबस। बासीन पेश बुस्सीन ज़ेर सी बुस्सी। बासीन पेश बुस्सीन ज़ेर सी बुस्सी। बासीन ज़ेर बिस्सीन पेश सु बिस्सु। बासीन ज़ेर बिस्सीन पेश सु बिस्सु। बासीन ज़बर बस्सीन ज़ेर सी बस्सी। बासीन ज़बर बस्सीन ज़ेर सी बस्सी। बासीन पेश बुस्सीन पेश सु बुस्सु। बासीन पेश बुस्सीन पेश सु बुस्सु। बासीन ज़ेर बिस्सीन ज़ेर सी बिस्सी। बासीन ज़ेर बिस्सीन ज़ेर सी बिस्सी। वाव क़ाफ़ ज़बर वक़्क़ाफ़ صاد ज़बर क़स्साद खड़ा ज़बर सा वक़्क़स्सा। वाव क़ाफ़ ज़बर वक़्क़ाफ़ صاد ज़बर क़स्साद खड़ा ज़बर सा वक़्क़स्सा। हमज़ा मीम पेश मीम या ज़ेर मी या खड़ा ज़ेर यी उम्मी। हमज़ा मीम पेश मीम या ज़ेर मी या खड़ा ज़ेर यी उम्मी। हमज़ा लाम ज़बर अल्लाम खड़ा ज़बर ला अल्ला। हमज़ा लाम ज़बर अल्लाम खड़ा ज़बर ला अल्ला। वाव अलिफ लाम ज़बर वाल्लाम ज़बर ला वाल्ला। वाव अलिफ लाम ज़बर वाल्लाम ज़बर ला वाल्ला। हा ज़ा ज़बर हज़्ज़ा
دو زير ضن حظ حظا زبر حظا دو زير ضن حظ صاد فا زبر صفا دو زبر فن صفا صاد فا زبر صفا دو زبر فن صفا همزة لام زبر اللام کڑ زبر لها پیش ہو اللہ همزة لام زبر اللام کڑ زبر لها پیش ہو اللہ يا ألف زبر يا را با زبر ربا يا زير بي يا ربي يا ألف زبر يا را با زبر ربا يا زير بي يا ربي يا ألف زبر يا را با زبر ربا پیش بو يا رب يا ألف زبر يا را با زبر ربا پیش بو يا رب سين تا زبر ستا ألف زبر تارا پیش رو ستارو سين تا زبر ستا ألف زبر تارا پیش رو ستارو همزة نون زير إن نون لام زبر اللام كرا زبر لها زبرها إن الله همزة نون زير إن نون لام زبر اللام كرا زبر لها زبرها إن الله ميم سين زبر مسين نون زبر سن نون لام زبر اللام زبر لا مسن اللا ميم سين زبر مسين نون زبر سن نون لام زبر اللام زبر لا مسن اللا زايا زبر زيانون زبر ينون سين زبر نسين زبر س زينس زايا زبر زيانون زبر ينون سين زبر نسين زبر س زينس تین دندان والی شکل کو تشدید کہتے ہیں اور تشدید والے حرف کو مشدد کہتے ہیں۔ نون مشدد اور میم مشدد میں ہمیشہ غنہ ہوتا ہے۔ ناک میں تھوڑی دیر آواز کو روکنا غنہ کہلاتا ہے اور غنہ کی مقدار 1 الف کے برابر ہے۔ جزاکم اللہ خیرہ۔